अस्सलाम वालेकुम डियर कैंडिडेट्स, शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल में तव्हां सां मुखातिब आहियां। डियर कैंडिडेट्स, अॼु जो जेको पंहिंजो क्लास आहे उहो सिंधी सब्जेक्ट 4/5/2024 जो मॉर्निंग जो जेको पेपर आहे पाण उहो सॉल्व कंदासीं ऐं इवनिंग जो पेपर जो वेट आहे। जीअं इवनिंग जो मिलियो त इंशाल्लाह उहो बि शेयर कंदासीं। त मॉर्निंग जो पेपर में असां वटि जेको पहिरियों सुवालु हुयो उहो हुयो त सिंधी ॿोली किताब कंहिंजो लिखियलु आहे। अली नवाज़ हाजन, ठीकु आहे, सिराज डॉक्टर ग़ुलाम अली अलाना या डॉक्टर नबी बख्श बलोच। त सिंधी ॿोली जेको किताबु आहे उहो सिराज यानी सिराजुल हक़ मेमून साहब जो लिखियलु किताबु आहे। त जेको ऑप्शन बी आहे उहो असां वटि सही जवाबु आहे। उन खां पोइ ॿियो नंबर सुवालु हुयो, थैंक्स गॉड के ही क्लियर आहे पेपर। ॿियो नंबर सुवालु हुयो त सिंधी ॿोलीअ में अफ़साननि जो किताबु करबला कंहिंजो लिखियलु आहे। ऑप्शन ए ख़ैरुनिसा जाफ़री, माणक, नूरुल हुदा शाह या शौकत हुसैन शोरो। अच्छा, पहिरियों सुवालु जेको सिंधी ॿोली सिराज उहो बि मूं तव्हांखे पढ़ायो आहे। रिसेंटली जेका हीअ पंहिंजी सीरीज़ हलाई आहे किताब मुख़्तलिफ़ सिन्फ़ुनि ते लिखियलु किताब उन जा लेखक, उन में बि मूं तव्हांखे काफ़ी दफ़ा पढ़ायो आहे करबला। ऑप्शन जेको सी थींदो नूरुल हुदा शाह, ऐं उन खां पहिरीं बि मुंहिंजो तव्हांखे पढ़ायल आहे। उन खां पोइ आहे कहिड़ो दास्तान रज़ में आहे। दो चनेसर, लाखो फलाणे महूराणी या मूमल राणो या लैला चनेसर। प्रिवियस जेको पेपर हुया 2011-12 जा उन में बि इहो सुवालु आयो हो। ऐं कलोको जेको पेपर हुयो उन में बि हुयो त जेको गुनान मज़हबी शाइरी आहे या रज़मिया शाइरी आहे, या छा त मां तव्हांखे ॿुधायो त जेका जंग जंहिं शाइरीअ में जंग जो ज़िक्र हुजे, जीअं दो चनेसर रज़मिया शाइरी आहे, अकबर जेका गुनान आहे उहा मज़हबी शाइरी आहे। त जेको ऑप्शन ए आहे उहो सही थींदो। इन लाइ जो जेको रज़मिया दास्तान या रज़मिया शाइरी उहा हूंदी आहे जंहिंमें कंहिं जंग जो वाक़ियो बयानु कयो वञे। सो ऑप्शन ए दो चनेसर। उन खां पोइ सुवालु नंबर चौथों आहे त जुमिले में इस्म या ज़मीर जूं कुल केतिरियूं हालतूं थी सघनि थियूं। ऑप्शन ए आहे 4, 5, 2 या 8। त असां जेको सही ऑप्शन आहे उहो ऑप्शन आहे 5। ऑप्शन 5 यानी कि बी, कंहिं बि जुमिले में ज़मीर या इस्म जूं हालतूं जेके आहिनि उहे 5 थी सघनि थियूं। मिसाल जीअं इस्म जूं हालतूं मां तव्हांखे ॿुधायां थी, अॻु में बि ॿुधायूं त इस्म फ़ैली, इस्म मफ़ऊली, इस्म जरी, इस्म इज़ाफ़त या इस्म निदा। ठीकु आहे, त ज़मीर जूं बि इहे ई हालतूं आहिनि यानी 5। त ऑप्शन जेको बी आहे उहो असां वटि सही आहे। उन खां पोइ आहे शाह करीम शाह अब्दुल लतीफ़ जो रिश्ते में छा थिए। पीउ ॾाॾो, परॾाॾो या तड़ॾाॾो। त असां जेको सही ऑप्शन आहे उहो आहे तड़ॾाॾो, यानी कि सही ऑप्शन आहे जेको उहो आहे ऑप्शन डी तड़ॾाॾो। हाणे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो जेको वालिद जो नालो हुयो सैद हबीब शाह, ॾाॾे जो नालो हुयो सैद जमाल शाह, परॾाॾे जो नालो हुयो सैद कुदूद शाह ऐं तड़ॾाॾे जो नालो हुयो शाह करीम बुलड़ियारो। त यानी शाह करीम शाह लतीफ़ जो रिश्ते में तड़ॾाॾो थिए। ऑप्शन डी सही आहे। उन खां पोइ आहे सामी कहिड़े दौर जो शाइर हो। कलोड़नि जो, मीरनि जो, अंग्रेज़नि जो या सूमरनि जो। त सामी जेको आहे सामी भाईचंद राय बच्चू मल्लुंड, सामीअ जा सुलूक जेके इलाही मशहूरु आहे। त आई थिंक उहो मीरनि जे दौर जो शाइर हो। ऑप्शन नंबर बी सही आहे। उन खां पोइ आहे ओझड़ में अटकणु, हथु खणु, अखि ॾेखारणु। सिंधी ॿोलीअ में छा आहिनि। पहाका, इस्तलाह, चवणी या वर्जनीस। त हीअ जेको हिते आहे उहे इस्तलाह आहिनि। पहाका त इहा ई आहे न, त जीअं मिसाल चवंदा आहिनि त अंधी जड़ी पेके तड़ी साहुरे, ऐं अहिड़े टाइप जा हूंदा आहिनि त अटो जे घोॿाटो या आई टांडो खण घर धयाणी थी वेही रही। इहे पहाका आहिनि। पर इस्तलाह माना उहा हूंदी आहे जेका ज़ाहिरी माना ॿी हुजे ऐं बातिनी माना ॿी हुजे, त उनखे असां इस्तलाह चवंदा आहियूं। त अखि ॾेखारणु ऐं ओझड़ में अटकणु, हथु खणणु या अखि ॾेखारणु उहा इस्तलाह आहे, यानी ऑप्शन बी सही आहे। उन खां पोइ आहे सिंधी ॿोली कहिड़े रस्मुल ख़त में लिखी वेंदी। सिंधी, अरबी, फ़ारसी या देवनागरी। त असां जेको सही ऑप्शन आहे उहो ऑप्शन बी आहे अरबी। ठीकु आहे। उन खां पोइ आहे कहाणी जो मजमूओ ख़्वाबनि जी सरहद कंहिंजो लिखियलु आहे। जुमन अहमदाणी, मुनवर सिराज, मोहम्मद सिद्दीक़ मंगणे या रसूल मेमून। त हिन जेको सवाल नंबर 9 आहे उन जो जेको ऑप्शन बी आहे मुनवर सिराज उहो सही आहे। कहाणी जो मजमूओ ख़्वाबनि जी सरहद मुनवर सिराज जो लिखियलु आहे। उन खां पोइ आहे तारीख़ तमदुन इस्लाम कंहिंजो लिखियलु आहे। भेरू मल आडवाणी,
करीम बख़्श चन्ना, अमर ॾिनो मल या मोलाई शीदाई। ठीकु आहे, त तारीख़ तमदन इस्लाम जेको आहे उहो लिखियलु आहे मोलाई शीदाई जो। ठीकु आहे, त हीअ हुयो अॼु जो क्लास। तव्हांखे कीअं लॻो इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहंदा। चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे प्रेस करे नोटिफिकेशन ऑल खे क्लिक करणु विसारींदा त जीअं असांजा ईंदड़ मालूमाती वीडियो सभ खां पहिरीं तव्हां रिसीव करे सघो। पंहिंजो ख़्यालु रखंदा। सिंध सलामत, साथ सलामत।